पेपर से लईके अखबार तक फोटो भैया के छापल बा। पेपर से लईके अखबार तक फोटो भैया के छापल बा। सोशल मीडिया यूट्यूब तक पहचानिन कर बनल बा। सोशल मीडिया यूट्यूब तक पहचानिन कर बनल बा। यूट्यूब के हवे फैन हो प्रदीप भैया के तना रुतबा बन गइल बा रे। प्रदीप भैया के तना रुतबा बन गइल बा रे। प्रदीप भैया बुलेट स्कॉर्पियो सब कुछ लाइले। संडे मीटअप संडे के भैया कराइले। छोटे से बड़े यूट्यूबर के भैया समान करेले। यूट्यूब इंस्टा फेसबुक के आईडी सही कर ले। प्रदीप भैया प्रदीप भैया के तना रुतबा बन गइल बा रे। प्रदीप भैया के तना रुतबा बन गइल बा रे। मौर्य जी।